नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कराची में ख़बर ॾींदा हलूं त पाकिस्तान सूदो सॼी दुनिया में अॼु करबला जे शहीद हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदुस जान निसार जे अज़ीम कुर्बानी जी यादि में योम आशूर जा जलूस कढिया पिया वञनि, जंहिं लाइ सिक्योरिटी जा इंतहाई सख़्त इंतज़ाम कया आहिनि। सिंध जे गादी वारे शहर कराची, हैदराबाद, इस्लामाबाद, लाहौर, कोयटा, पेशावर ऐं ॿिनि वॾनि शहरनि में मोबाइल सर्विस बंदि कई वई आहे। कराची में योम आशूरी जो मर्कज़ जलूस निशरत पार्क खां बरामद कयो वियो, जेको पंहिंजे रवायती रस्तनि खां थींदो। खारादाद में इमाम बारगाह हुसैनिया में नेहर थींदो, जंहिं बाद शाम गरीबा मजलिस बर्पा कई वेंदी। जलूस में शरीक अज़ादारनि सेनेट ते अलामा शहनशाह हुसैन नकवी जी अमामत में नमाज़ ज़ोहरीन अदा कई वेंदी। हैदराबाद जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में केतिरा ई मातमी जलूस बरामद कया विया, जेके पंहिंजे मंज़िल ॾांहुं रवां दवा आहिनि। मज़ीद खबरों और तफ़सीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।